शिक्षा जड़ी के काम करी। जड़ी के काम करी। देखिए शिक्षा जड़ी के काम करी। यदि काम कैले रहती तो घर आके जनता वोट दी। डर डर ओकरा अंदर बा कि हमरा पर केहू कुछ करा मत दे। वो खुद वोट ना दी हैं। आज तक हम देखले बनी कि जब ठेकेदारी पूरा गांव के लेल 20 बनाम 80 20% काम भइल बा। चलो आपन मिट्टी आपन भाषा में रुआ सबके स्वागत बाटे। हम उमेश पांडे आज ऐसन शख्स से हमारा मुलाकात भइल बाटे। आज ऐसन शख्स से रुआ के बात करावे जा रहल बानी जौन की वहाँ के पढ़ावल लइका आज के टाइम में कोई डीएम बाटे, कोई कलेक्टर बाटे, बहुत ऊंचा ऊंचा पोस्ट तक ले पहुंचल बालो। जौना में से एगो हमू बानी जौन की छोटा मोटा एगो पत्रकारिता कर रहल बानी। इहे के पढ़ावल लइका हमू बानी। आ बहुत एजा जौना जगह पर हम उपस्थित बानी, ए जगह पर बैच के जौन टीम के बैच जौन लागत रहल, क्लास लागत रहल, वो क्लास के लाइन लाग जात रहल। एजा बहुत लइका के भीड़ हो जात रहे। उ दृश्य माने हम अपना देखले बानी। वो टाइम के रुआ सबके बताए जा रहल बानी। आ वहाँ से आज रुआ के हम मुलाकात करावे जा रहल बानी। आ वहाँ से हम आज बात करब। यहाँ के परिचय के मुमताज नहीं थी। यहाँ के नाम बटुए के सर के नाम से यहाँ के प्रसिद्ध बानी अभी जो उनकी कृष्णा कुमार ओझा जी बानी। यहाँ के रुआ यहाँ के देखले हो देखब तो पहचान जाए। यहाँ के बहुत एने 20 गांव में यहाँ के पढ़ावल लइका बहुत दूर दूर तक ले पहुँचल बा। तो आई वहाँ से हम बात करा रहल बानी। सर प्रणाम। धन्यवाद। पहले तो ये खुशी के बात बा कि हम आपके चैनल के पहले धन्यवाद देव। आपन मिट्टी और आपन भाषा हमरा जीवन के पहिलका सौभाग्य होखी कि अपना भाषा में हम कोनो चैनल के सामने पहिलका बार फेस कर रहा बानी। ये पहिलका बार माने ऐसा लागत है कि जीवन में भोजपुरी भाषा के साथ कोनो चैनल के साथ हम जुड़ल बानी। तो एक खातिर कि रउआ प्योर ग्रास रूट वर्कर बानी, माने मिट्टी से जुड़ल ही चैनल बा। तो पहले तो हम इस चैनल के धन्यवाद देव कि आप अपना भाषा के लेकर के प्योर माने रीढ़ के हड्डी एकरा कहल जाए जौन कि हमनी के समाज जौना भाषा में हर बात के समझता वो भाषा के रूप में चैनल काम कर रहा बा। तो पहले तो ये चैनल के हम धन्यवाद देतनी। एकरा बाद हम धन्यवाद देव कि रउआ अपना समाज के जगावे खातिर या अपना समाज के जागरूक करे खातिर जौन ये भाषा में पहल कैले बानी ये चैनल के माध्यम से, एकरा खातिर हमारा तरफ से मतलब के ओझा के तरफ से बहुत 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 धन्यवाद। नमस्कार बा सर के। हमरो बहुत खुशी हो रहल बा कि आज हम अपना गुरु के सामने बैठ के वहाँ से हम बात कर रहल बानी। एकर हमरा बहुत अंदर से गर्व हो रहल बा। यहाँ के हमारा इंटरव्यू और वार्तालाप करे में बहुत हमके गर्व हो रहल बा। दर्शक बंधु रो सब देखी कि यहाँ के हमर गुरु बानी। यहाँ से हम आगे बात बढ़ावे जा रहल बानी। अच्छा सर, अभी जो कि पंचायत राज के चुनाव चल रहा बा, पंचायती चुनाव चल रहा बाटे, सर पर आ गेल बटुए 20 वर्ष, लगभग 20 वर्ष हमनी के पंचायती राज के चुनाव के माने गठिन जो भइला हो गए। ओकरा में हमनी के पंचायत में कौना तरीका के विकास के चढ़ाव उतराव भइल और वह नजरिया में का दिखत हटुए? प्रश्न बहुत सुंदर बा। प्रश्न ये माने में सुंदर बा कि 20 वर्ष हो गए पंचायत के चुनाव। मतलब आंकड़ा के दृष्टिकोण से या समय के दृष्टिकोण से देखल जा तो आपके अंदाज बिल्कुल ये मीनिंग में सही बा कि 20 वर्ष से हमने के पंचायती राज के सुख सुविधा या जौन भी कर्तव्य देखत नहीं जा देख रहा बनी जा। रह गई बात जरा के गणित के भाषा में हम डिवाइड कर चाहबे विकास के, जौन और प्रश्न बा कि हमनी के कतना विकास कैनी जा, विकास कैनी जा। तो पहले तो हम यही बात बतावल चाहब जे हमनी के जौन पंचायत बा चना पंचायत, वो 5 गांव से बनल बा। जना में भरियार, चंदा, परसिया, लीलाधरपुर और हेमदापुर बा। 5 गांव सुपीरियर बा। 5 गांव कहीं ना कहीं सुपीरियर बा, इहो मानतनी हम। और विकास के जहाँ तक बा पंचायती राज के विकास तो कहीं ना कहीं रोड पर दिखाई देला। तो ये सभे के दिखाई देत हुई। रह गई परसेंटेज के भाषा में करा हम डिवाइड करब, चूँकि हमार विषय भी रहल हा गणित। आप लोग गणित ही पढ़ल हो खब, लेकिन पॉलिटिकल रुचि राखेला आदमी, समाज के हर गतिविधि पर कहीं ना कहीं नज़र राखेला आदमी। तो एकरा के यदि हम बंटवारा करी प्रोग्रेस के हिसाब से तो पहिलका बार हमनी के जौन चुनाव भइल, पहिलका मुखिया जी रहनी, वो संदर्भ में कुछ काम भइल नया पीढ़ी में, नया में कुछ फर्स्ट बार चुनाव भइल रहे।
तो ओकरा में कुछ काम भइल, कुछ लौकल जहाँ तहाँ। एकरा बाद हाँ, एकरा बाद समझ लीजिए अन्य पंचायत के अलावा या आंकड़ा के हिसाब से देखम न तो 20 बनाम 80, 20% काम भइल बा। 20 बनाम 80, 20 बनाम 80, 20% माने यदि अंक दिहल चाहब कि फेल बा कि पास, तो 60% पास खातिर चाहिए, फर्स्ट डिवीजन खातिर, फर्स्ट डिवीजन खातिर। पासो करे खातिर 30% चाहिए, 30% चाहिए। लेकिन अंक हम देते नहीं 20%, 10% से कहीं ना कहीं विकास फेल बा। 10% विकास है नहीं, 10% और रही तो पास कर पास करी, पास माने पासो को नहीं करता, पास करे लायक भी हालात अभी विकास के नहीं खे। अब रह गल डिवीजन के जहाँ तक बात बा, ओकरा खातिर 60% चाहत रहा। हाँ। लेकिन हम तो 20% अपना अनुसार देते नहीं। समाज हो सकता कि कुछ ये लाभ उठौले होके 40% कहत होके, लेकिन जब हाँ सही आंकड़ा भी देखल जाओ ना तो ये 40% से करा के केहू अधिक नंबर ना दी। कहाँ से कि 20 बरिस में जहाँ जौन स्थिति बनल रहे, ठीक आज उहे स्थिति ओइया बनल बा। माने हमनी के 20 बरिस पहले जहाँ रहने का ओजे हमनी के फिर बानी का। हाँ। माने एकरा से हमनी कोई प्रोग्रेस नहीं है के। बिल्कुल बिल्कुल। देखिए आज समाज के जरूरत का बा, समाज के जरूरत ई बा शिक्षा, चिकित्सा और सामाजिक सद्भावना, ये तीनों में हरास भइल बा, प्रोग्रेस नहीं भइल। ना शिक्षा बढ़ल, ना चिकित्सा बढ़ल और ना ही भाईचारा बढ़ल। तो कहीं ना कहीं जब तीनों में कुछ बढ़बे ना कइल तो ओकरा के कितना अंक दिहल जाई, आपे बताई। ओकरा के कितना अंक दिहल जाई? 20% हम देते नहीं। चूंकि गणित के आदमी हैं, हमारा आकलन कभी गड़बड़ा नहीं खेल सकत। पूरा माप तौल करके बात बताओ तनी कि 20% अंक दिहल जा सकता है। एकदम सही राउर बटुए आकलन, सही मार्क्स बटुए। एक बाद तो हम कुछ मार्क्स नहीं दे सकत ना। जो आप लोग के चूंकि क्षेत्र में सब लोग घूमता, जौन प्रोग्रेस बा घरे घरे के पॉकेट में प्रोग्रेस नहीं है ना, जौन भी प्रोग्रेस बा समाज के दिखाई देवे के चाहिए। हाँ, एकदम सब कार्य में थी पा जाना। हाँ, दृष्टि पटल पावे के चाहिए। लेकिन जब कहीं कुछ लौकते नहीं खे तो करा कौन विकास कर? तो एक मतलब जे वो गोपनीय विकास बा, वो गोपनीय विकास न कहल जाए जब कुछ लौकते नहीं खे। तो हाँ, विकास के मतलब जे कुछ बात तो लौके के चाहिए, कुछ बात तो लोग। अच्छा, भरियार में चिकित्सा के का स्थिति बा, शिक्षा के का स्थिति बा, और रह गई सद्भावना का बा, सबके दिखाई देता। एक चीज में जरूर विकास भइल बा, वो विकास बता दें का बा। कुछ लोगों के लामबंदी भइल, जौन के समाज जौन भाईचारा में एक साथे बैठत नहीं जा, ओकरा के तूर तूर के आज स्थिति ये हो गई बा जे केहू केहू भी बैठल नहीं खे चाहत। यही चीज में विकास भइल जे पूरा समझवे के तोड़ दिहल गई। तो एकरा के विकास तो बहुत बड़ा विकास का कहली। यही में भइल बा 80% विकास। जे काल बैठत रहे एक साथे बैठ के हंसत रहे आदमी, एक साथे कोनो काम की योजना बनावत रहे, आज वो लगभग खत्म हो गई बा। विकास होखे के चाहे जौन वो अभी तक कहीं कुछ दूर दूर तक नहीं दिखाई। बढ़िया काम में विकास नहीं बोल, लेकिन बुरा काम में 80% चल गई, 80% हो गई बा। माने तो उल्टा हो गई बा। अब ये हालात में आप अभी हमारा से डाटा ही है पूछनी है कि पंचायत में क % विकास भइल बा, पंचायत में कहाँ कहाँ विकास भइल बा। तो एकरा संदर्भ में हम अतने आपके बतावल चाहब जे जौन भी विकास हो खेला आज तक पूरे भारतवर्ष में, पूरे वर्ल्ड में जहाँ भी विकास भइल बा, वो पॉकेट में विकास ना होखे, डाटा पर यदि विकास हो गई, कागज में विकास हो गई, ओकरा के विकास ना करे के। तो कब उन्नति ना कर, वो तो कभी भी डाटा में आ सकता, कहीं कागज पर। आम आदमी के का विकास भइल, आम आदमी का कर रहल बा, ओकरा खातिर का। यदि हम तो कहतन जे 20 बरिस में केहू मुखिया, केहू सरपंच खड़ा होकर 10 गो गिनती गिना दे जो हम ये विकास के लेबन सार्वजनिक काम खातिर, माने इहो गिनावे लायक नहीं खेल, इहो गिनावे लायक नहीं खा। यदि केहू के क्षमता होखे तो कहे जो हम 20 गो ही काम कैले बानी। हे गाँव खातिर 5 गो गाँव बा न, 5 गाँव में हे गाँव खातिर 10 गो अविस्मरणीय वर्क कर दिहनी, जौन कि वो गाँव कभी भुलाई ना। ऐसा कोनो भी डाटा हमारा पास पेश करी 10 गो खाली हम कहतनी
विकास तो अनंत बा। जना से मान ली कि ई हो गई लोग कि माने कोई दिन है जाए गांव में कोई तो ओकरा के माने एगो इतिहास के नजरिया से लोग देखा हाँ, 10 गो ऐसा काम बता दी कि हम पूरे 10 साल रहनी 5 साल रहनी में 10 गो काम हे गांव खातिर 10 गो क देने, हे गांव खातिर 10 गो क देने, हे गांव खातिर 10 गो, खाली 10 गो काम गिना दिया जो है गांव खातिर हई 10 गो काम भइल। हमरा तो नहीं बुझा जो कौन प्रतिनिधि आके खड़ा होकर कह दिए हइये 10 गो कैले बानी जी जौन की आए वाला आदि औलाद इतिहास और याद रखी। हमरा तो नहीं बुझा जे ढंग के केहू काम कैले बा। मिला जुलाल के पूरा फेलवर मान के चली के करा के बटुए। हाँ, अच्छा कुछ काम भइल बड़ी सन, ये बात नहीं है जे बिल्कुल कामे नहीं है भइल, लेकिन काम ज़्यादा विनाशक भइल बा। रचनात्मक काम बहुत कम भइल, जना के कंस्ट्रक्टिव वर्क अंग्रेजी में कहल जाला, ओकर अभाव कहीं ना कहीं रहल। सबसे बड़ा तो ये बात भइल जे भाईचारा समाप्त हो गई, जना में हमनी के जियत तर नहीं है जा, एक दूसरा से भेंट करत तर नहीं है जा, वो लगभग तोड़ दिहल गई। एक खातिर जे हमरा वोट मिली वोट तोड़ के मत लिहल जाओ। हम आग्रह भाई पंचायत के लोग से वोट तोड़ के ना जोड़ के लिहल जाओ, जना से प्रेम बढ़ रहा। हाँ, प्रेम बढ़ रहो, मिल के विकास कल जाओ, चूँकि सबके ना संसाधन भाई। सही बात भी है, ई पाकिट के तक केहू के चीज बा ना, आ केहू ई समझ ले लो कि जौन हमार बा बपौती चीज बा कभी जइबे ना करी, तो ओकर भ्रम ना बा। इस सत्ता के विकेंद्रीकरण है। हम बताओ तनी आपसे कि पंचायती राज की आवश्यकता कहाँ पड़ल। हमनी के लोकसभा से जौन बात आवत रहे, राज्यसभा से जौन चीज वजह से प्रतिपादन होकर के जनता के विकास करे खातिर आवत रहे, कहीं ना कहीं वो सही जनता तक ना पहुँच पावत रहे जरा आवश्यकता रहे। एकरा के विकेंद्रीकरण क के कि गांधी जी के सपना रहे, गांधी जी के ई सपना रहे कि कहीं ना कहीं हमने के ये देश के अंतिम पौधान तक जरा आवश्यकता बा विकास के ओजा तक पहुँचावल जाए। एकरा खातिर वहाँ के एगो दृढ़ संकल्पित कैनी जे भाई गांव के ही आदमी जे एक दूसरा के चिन्हता ओया तक हर व्यवस्था जब जाए लगी तो कहीं ना कहीं गांव बढ़िया से विकास कर जाए। लेकिन गांधी जी के सपना तो ठीक रहे, कहीं कहीं सफल भी होता, सपना सपने होला। गांधी जी बहुत ऊंच ओहदा के आदमी रहनी है, बहुत ऊंच सोच रखनी, लेकिन कुछ का होता है जो समाज में बिचवलिया आदमी जौन कि पूरा गांव के ठिका ले बड़े, वो अपन तो वोट देवे ना करी है वो दिन, लेकिन पूरा गांव के ठिका हम करा कि हम तरह के वोट दिवा देव। लेकिन हमारा ही बात नहीं है जो 10 बजे तक तो इलेक्शन में लौकी है ना, और साझी के दिन ककुलावत है जो हमरो वोट रहा, लेकिन का कहीं फलाना काम पड़ गए, वो खुद वोट ना दी है। आज तक हम देखले बनी कि जो ठेकेदारी पूरा गाँव के ले कभी वोट देवे आवे ना। अब ये बताए रहुआ कि जब हम अपन खुद वोट नहीं देवे जात आ पूरा गांव के ठिका ले लेता कि हम ही पूरा जितवा दे, भी संभव बा। हमरा कहे के मतलब जो कोनो भी प्रतिनिधि होखे वो मान ले कि हमरा सबसे वोट लेवे के बा, आ विकास के हर कदम हर चीज हर आदमी तक पहुँचे के चाही, ओकर नेचर होके के चाही, आ वो आदमी तक जरूर पहुँचे के चाही जे सबसे अंतिम पैदान पर खड़ा बा। अच्छा, दूसरा सवाल बारुआ से ये पंचायत के बढ़िया करे खातिर जनता के का योगदान होके के चाहिए? देखिए, पंचायत में जौन जनता होला वो देश खातिर और पंचायत खातिर रीढ़ के काम करल, रीढ़ के बैकबोन ऑफ हड्डी होखेला। हाँ, बिना जनता के जागरूकता के कोनो तरह के विकास संभव नहीं है। कहीं ना कहीं हमने के विकास में अवरोध के कारण हमने के जागरूकता के ना होखल भी बा, जौन की मान ली कि जागरूकता पहुँचबे ना करे जनता तक। हाँ, जनता के कोनो ना कोनो तरह से बतावल ना गइल। अब जैसे कि ओकरा में 2 तरह के कमी आयल। पहिलका कमी ई भइल कि जनप्रतिनिधि के द्वारा ई बतावले ना गइल ये हई विकास आइल बा, आ जनता में कमी ई भइल जनता जानले ना चाहलस जितवला के बाद आइल का बा का हमार हक होके के का हमार हक होके के चाही। यही दुविधा में का भइल कि पूरा के पूरा सिस्टम अभी तक जंग लागत रह गई, कहीं भी ओकर रिपेयरिंग ना भइल। हम यही चाहब कि जौन प्रतिनिधि कि पहले तो चुनाव जौन होके परिपक्व ढंग से होके, यदि हम गलत चुनाव करतनी तो कहीं ना कहीं हम गलती में बानी। दूसरा का यदि चुनाव कईयो देहनी बढ़िया समझ के आ फिर वो आदमी गलती करे लगल, तब ओया हमारा जागरूक होके के पड़ी, माने वो जनता के जागरूक होके के पड़ी। हाँ, मान ले कि अपन मान के चली कि एक्शन लेवे के पड़ी, एक्शन लेवे के पड़ी। जौना पंचायत में यदि जनता जागरूक हो गई आ प्रतिनिधि गड़बड़ियों करे लगल
तो वो पंचायत कहीं ना कहीं सुधर जाई। ऐसे जे जनता तो सर्वोपरि न बा। हाँ, सर्वोपरि। जनता के सामने तो सभी के झुके के बा। झुके के बा। जब जनता ये पता कर ली, अब ये बात बा जे जनता के थोड़ा सा ब्लॉक पर जाए के पड़ी, सचिव से मिले के पड़ी, बुझाई बात ना, कहीं ना कहीं से ओकरा पता करे के चाहिए जे आइल का बा, आइल का बाटे। आइल का बा। अब चूंकि जनप्रतिनिधि हो सकता कि अपना फायदा खातिर जनता के मत बताओ, मत बताओ सको जहाँ से उनकर लाभ होत हो, उनका जहाँ लाभ होत होके, तो जहाँ आपन निजी स्वार्थ होखेला ओजा जनप्रतिनिधि थोड़ा सा मुकर जाले, बुझाइल ना। वो हालत में हम चाहब जे जनता खुद अपना चीज के कि हमारा हक में का आइल बा, वो केकरा के मिले के चाहे, हाँ, आ कब मिले के चाहे, एक डाटा खुद जनता आगे बढ़ के अब तय करे। कैसे कि अब प्रतिनिधि तो 20 साल में हमने चुन के देखी ना लिया, या कबो कुछ गड़बड़ी कबो कुछ गड़बड़ी। तो ये हालात में राउर बहुत रोचक प्रश्न आयल कि जनता के का भूमिका होके चाहिए, जनता के महत्वपूर्ण भूमिका होके के चाहिए। यदि जनप्रतिनिधि ना भी बताओस तो खुद अतना जागरूक होके जे अपना हक के खोज सके। इससे जनता के जागरूक होकर अति आवश्यक बा। दबाव बना के विकास करे के प्रवृत्ति डाले जनता, ई जनता में अतना जागरूकता पैदा होके कि कोनो ना कोनो तरीका से वो पूछताछ जरूरी रखे। हाँ, पूछताछ जरूर रखें। आ ये हालात में कभी कभी ये हम देखले बानी समाज में कि जौन आदमी पूछताछ करे लगल ओकरा के विभिन्न तरह के लोग टॉर्चर करेला, यहाँ तक धमकी दिहल जाला कि ओकरा केसो करवा दिए। तो जनप्रतिनिधि यदि ऐसे करता तो ओकर दुर्भाग्य के माने हम का कहीं सीमा नहीं खे, ऐसे ओकरा ना करे के चाहिए, ना करे के चाहिए। मान ली कि दबाव ना, मान ली हक के लड़ाई लड़ी, कोई भी लड़ सकता। हक के सिस्टम से लड़ाई लड़ता तो सिस्टम को ध्वस्त ना करे के चाहिए। मान लीजिए आपके पास शक्ति आ गई, और जहाँ शक्ति आवेला तो जरूर ओकर अधिकारी के द्वारा कदर होला कि भाई जनप्रतिनिधि बाड़े, आ उ अधिकार प्राप्त कर रुआ भड़की दी जे हम रुआ पर केस करा दे, हई करा दे, तो ई ओकर चुनल आ ना चुनल एकदम ही व्यर्थ बा। जनता यदि पूछता जे हमारा अधिकार का बा तो थोड़ा सा भी 200% हृदय वाला होके के चाहिए, जनप्रतिनिधि बतावे के चाहिए ओकरा कि भाई देखो हई है आइल बा, एकरा में हई है कइल जा सकता, जबकि घर से देबे के कोनो नहीं। हाँ, ओकरा में घर से तो कहीं प्रश्न नहीं। इतना तरह के विकास आवता कि यदि समुचित ढंग से ओकर 60% यूज कर दिया ना तो बम बम हो जाई, पूरा समझवे हमनी के बदल जाई। माने 60% अगर यूज कर जो तो पूरा माने विकास के कायाकल्प पलट जाए। पूरा हाँ, पूरा कायाकल्प जौन बा एकदम ही बदल जाए 60% में। 40% यदि अपना स्वार्थ में भी कइल जाओ, 60% भी यदि सही ढंग पर सही जगह पर यूज हो जाओ तो कायाकल्प हो जाए। अतना पंचायती राज के आज के डेट में अहमियत बा, लेकिन कहीं ना कहीं ओकरा में जनता के भरपूर अक्षम होखला से ओकरा के प्रतिनिधि फायदा उठा आगे तो अतना मान ली कि अगर ए तरह के काम हो जाओ तो जनता की है तो प्रत्याशी के जाही के ना पड़ी तो बम बम करे लगी। देखिए एगो और बात बताओ तनी, यदि 5 साल काम कैला के बाद हम वोट मांगे जातनी आ ये लोग से कहे जातनी जे हमरा करुआ तनी ध्यान देव, तो कहीं ना कहीं हमारू चोरुआ हृदय जौन बा ऐसा बोल रहा बा। ऐसा जे हम चोरुआ काम कैले बानी, यदि काम कैले रहती तो घर आके जनता वोट दी, हमारा वोट उत्साहित रहे। आज केहू भी मान लीजिए 100 आदमी के डाटा उठा के देखी, 100 आदमी के कोनो जन कल्याण के काम रुआ करतानी, ठीक बा 40% कोनो दबाव में, कोनो लालच में, या ओकर नेचरे बा जे हम काम कैला के बावजूद भी विरोध करब, तो ई 40% ऐसा आदमी है। लेकिन 60% आदमी वो हालात में भी बोली कि ना जी काम भइल बा। 100 के 100 कभी भी काम के दरकिनार नहीं कर सकत, वो एक्सेप्ट करी जे काम भइल बा। लेकिन मान के चली जे जहाँ 10% आदमी कहता जे भाई हई काम भइल बा, अब पूरा गांव के ठेकेदारी ले लेबे हई काम भइल बा, बाकी के कुछ जानते नहीं खे, तो ये तो भाई माने जनता के जागरूकता के कमी के वजह से हाँ। तो सबसे बड़ योगदान जनता के भी होला विकास के कार्य में। तो जनता से सर के अपील बटुए कि कम से कम रउआ सबे जागी, एकरा बारे में सोची समझी, आपन जो भी हक बाटे वो हक के जानकारी जरूर ली सभे। कौना तरीका के प्रत्याशी के हमनी के चयन कइल जाओ जौना से हमनी के ज़्यादा से ज़्यादा विकास होखे। माने ओपर तो कोनो माने पहलू नहीं खे कि मान ले कि इनके के हुनके के दिहल जाए, बहुत लोग बालो, लेकिन हमनी के वैसने प्रत्याशी के जनता से अपील करी कि वैसने प्रत्याशी के रुआ वोट दी। ऐसे वोट बहुत महत्वपूर्ण चीज़ होला जौना से विकास के गतिविधियाँ तेज हो जाओ, जौन कि हमनी के 20 साल में नहीं के देखले ओकरा के आगे हमनी के देखे के मिलो।
तो कमना तरीका के प्रत्याशी होके के चाहिए? देखिए, वोट के बहुत रोचक राउर प्रश्न रहा। वोट के जहाँ तक वैल्यू के बात बताओ तनी हम आपके। वोट के वैल्यू ही एगो ऐसा चीज बा जौन कि राजा से रंग तक सबके बराबर होखेला, मूल्य बराबर होखेला। मूल्य बराबर। हाँ, इहे एगो ऐसा चीज बा जहाँ की कतनो धनवान होखे ओकर वैल्यू आ कतनो निर्धन होखे ओकर वैल्यू दोनों के सेम होखे। सेम हो। रह गई आपके प्रश्न बा जे हमनी के कैसन प्रतिनिधि चुनी जा, तो एकरा बारे में हम ये कहल चाहतनी आपसे कि देखिए, आज 20 साल हो गई पंचायती राज। एकरा में समय बढ़त चलता, फास्ट गति हो रहा बा हर चीज़ के। हमनी के पहले मोबाइले के लेके देखी, या पहले छोटका मोबाइल रखा तनी या स्मार्ट रखा तनी। पहले हमनी के कोनो काम करे खातिर 4 महीना 5 महीना मेहनत करी जा तो जगह पहुंची जाए, 2 मिनट में कोनो संदेश कहीं पहुंच जाता। तो जुग के देखते हुए बदलाव जरूरत बा। आज प्रतिनिधि में भी बदलाव के जरूरत बा। प्रतिनिधि वैसन होके के चाही जौना में काम करे के कुशलता होखे, संयमित होखे, लालची ना होखे, विवेकशील होखे, और सबसे बड़ा क्वालिटी ओकरा पास ही होखे कि संघर्षशील और धैर्यवान होखे। वो कोनो भी अपना योजना के एगो बेहतर तरीका से दूसरा से का करे कि एडेप्ट कर सके, मतलब पंचायत में ला सके। जौन चीज आवे लायक नहीं खे, यदि ओकरा के ले आवे के कोशिश करे वाला होके के चाहिए या के जनप्रतिनिधि। देखिए, हम हमार हर नहीं खे ओकर। हाँ, यदि हमार ओकरा पर राइट नहीं खे बनत, तबो हम प्रार्थना करके, चूँकि चना पंचायत जौन बा बहुत ही गरीब पंचायत मानल जाला। हाँ। एजा के 80% का 90% आदमी जौन बाड़े गरीबी रेखा से नीचे जियत, 2-3% कहल जाओ तो ऐसा आदमी बाड़े जौन कि मिडिल क्लास के बाड़े। अपर क्लास के तो केहू है नहीं खे, हमारा नज़र में केहू नहीं खे। अब केहू बनत तो के तो अलग बात बा। तो गरीबी रेखा से ऊपर 1-2% के आदमी बड़े, बाकी सब गरीबी रेखा से नीचे के बा। तो ई कह के, ई जिला में कह के, राज्य में कह के कि हमार पंचायत के हालात हतना खराब बा, आ पंचायती राज के माध्यम से हम चाहतनी जे कुछ कायाकल्प होखे माने एकरा पर माने कार्य और तेज हो जाए। हाँ, एकरा में कुछ गति लावल जाओ, एजा विकास के कुछ काम कल जाओ जाना में प्राथमिकता होके के चाहिए, कामों के प्राथमिकता होके। जैसे हम 3 चीज पर फोकस करनी है, शिक्षा, चिकित्सा, व्यवस्था। ये 3 पर तक काफी फोकस होके के चाहिए। ये तीने में सब कुछ बा। ये तीने में सब कुछ बा। हाँ, ये तीनों में सब कुछ बा। लेकिन एकरा के जिला स्तर से लाना, राज्य स्तर से लाना और समाज में ला के खड़ा कर देना, सबके मनोनुकूल काम करना, ऐसा प्रत्याशी के पंचायत में जरूरत बा। चूँकि बहुत ज़्यादा जहाँ पिछड़ा आदमी होखेला ना, ओकरा के सुधारे खातिर बहुत मेहनत के जरूरत पड़ेला। तो मेहनत करे वाला आदमी होके के चाहिए। रह गई बात, अभी तक हम यह देखनी पांडे जी वैसे ही बताओ के माने बतौला के बाद हमारा बड़ा माने खुशियों होता, थोड़ा दुखों होता। दुख ये मीनिंग में होता ना कि एजा के जितना प्रतिनिधि जीतले ना उनकर विकास खूब भइल। आप लेकिन जनता के विकास हुए 20%। हम डाटा देवे कोई नहीं है। उनकर गाड़ी जरूर किना गए, लेकिन एजा के जनता के एगो साइकिलो ना मिलल बा ना। सही बात भी है। हाँ, वार्ड से लेके मुखिया तक, सरपंच तक के सबके स्थिति सुधर गई 20 वर्ष के अंतर्गत। जे जीतल ना कुछ ओकर स्थिति तो बेटर होइए गई। लेकिन जनता जहाँ माने रहे ना ओइ जे रह गई। ये दुखद बात बा जे मालिक बनावल ना, मालिक बनावे वाला के स्थिति वही तरीका से बा जौन की 20 वर्ष पहले होके। हाँ, तो ये दुखद बात बा। कम से कम ये मालिक बनावल ओकरो पर हाँ, कुछ होके 10% विकास होकर चाहत, 10% ओकर होखल चाहत रहे। लेकिन आज उहे कुर्ता, उहे धोती या उहे विचार के अंतर्गत डर ओकरा अंदर बा कि हमरा पर केहू कुछ करा मत दे। वो डर से जियता, ओकरा पास से अभाव बा, अभाव से जियता। और तीसरा का पास आज भी वो 20 वर्ष के बाद भी 2 रुपया का लालच से पीछे घूमता जनप्रतिनिधि के। यदि थोड़ा सा विकास होकर हो गए रहे तो 2 रुपया खातिर पीछे ना घूमित। कहीं ना कहीं एक मकसद रहतिया ना विकास होखला के चलते। हाँ, ना विकास होके खातिर आज भी घूमे खातिर लोग विवश बा। ओकरा आज भी ये बाजे हमरा कुछ मिल जाई, और ओकरा के एगो का कहल जाला कि
थोपल बात कहल जाला कि देखो अरी परी के तो ना भइल लेकिन फिर अरी परी के कह देब, लेकिन अरी परी करत करत तब 20 साल हो गइल भैया। माने आसरा बना के रखो। हाँ, आसारा दिए के ओकरा के चलावल जाता। हाँ, ई एगो पॉलिटिक्स कहल जाला, एकरा के प्रेशर पॉलिटिक्स कहल जाला। ये प्रेशर पॉलिटिक्स के अंतर्गत एजा के जनता काम करता। जनता के जौन हक होके के चाही, जनता के जौन इच्छा होके के चाही, ओकर इच्छा के थोड़ा सा भी पूर्ति ना भइल। जो दोयो तरह के देखी, मान लिया ठीक बा विकास भइल चाहे ना भइल, ओकरा कुछ मिलल चाहे ना मिलल, लेकिन ओकरा के बोलहू के आज़ादी होके के चाही, वो बोलियो ना पावल। माने चारों तरफ से आज़ादियों विकासो छीन गई, आज़ादियों छीन गई। आ मान के चली कि रुआ कहीं समाज में खड़ा होकर कहीं बात भी नहीं की कर सकता, सब छीन गई, सब छीना गई। तो कहीं ना कहीं कर तो विकास के पहलू कहीं समाप्ते हो गई। बिल्कुल, विकास के पहलू कहीं ना कहीं समाप्त बा। लेकिन रुआ चैनल के माध्यम से हम जरूर कहब ये हमेशा परिवर्तन युवा पीढ़ी कैले बा। और चाना पंचायत में अभी हम देखतानी जौन प्रतिक्रिया बहुत लाजवाब बा। युवा पीढ़ी जागरूक बा जे समाज में परिवर्तन आवे। हम चाना पंचायत के जौन युवा मोर्चा बा, युवा ई जौन कुछ कार्यकर्ता बड़े, ओकरा के नारायणी सेना मानतानी, सशक्त सेना, नारायणी सेना। ई नारायणी सेना यदि चाहे तो निश्चित बा जे समाज में कुछ ना कुछ परिवर्तन होखी आ कुछ नयापन आई। माने युवा पीढ़ी के सबसे बड़ योगदान हो। चाना पंचायत के नारायणी सेना, हाँ, ये द्वापर में भी बहुत प्रबल सेना रहे। यही रूप में हम देखते नहीं जाके युवा कार्यकर्ता के, यदि युवा कार्यकर्ता सही में हृदय से चाही देश न, तो नारायणी सेना बाड़े वो कुछो बदल सकेले। हृदय के जरूरत बा। हम ये चैनल के माध्यम से ये ललकारतनी, आह्वान करतनी कि उ सेना आए वाला पंचायती चुनाव में अपन भरपूर ताकत के इस्तेमाल करे। बहुत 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 धन्यवाद। देखी युवा पीढ़ी के यहाँ के इतना बड़ संदेश दिले बानी कि युवा पीढ़ी कुछो कर सकता, ये पंचायती राज के में कुछो कर सकता, जो भी चाही वो भी कर सकता। यहाँ के गुरु बानी। आ कहीं ना कहीं ऐसा होई कि ई वीडियो राउर बहुत लोग शिष्य देखत होई, जो उनकी शिष्य युवा पीढ़ी से जुड़ल बिया। तो ठीक बाटे, अगला सवाल रुआ से हमार रही। अगला सवाल बा सर कि ये पंचायत में शिक्षा के स्तर कहीं ना कहीं दिन प्रतिदिन गिरल जाता टे, एकर कारण का बाटे? एकर कारण ये बा कि शिक्षा व्यवस्था में कमी, योग्य शिक्षक के पंचायत में अभाव, शिक्षक के समान ना होखल, और कहीं ना कहीं हमने के अपना बच्चा पर ध्यान ना दिहल। अभिभावक के चाहे कि हम अपना बच्चा पर ध्यान दी। दूसर का बात कि संपूर्ण शिक्षा के व्यवस्था पंचायती राज के माध्यम से ही आज लागू बा, सब दुनिया जानता। पूरे बिहार के शिक्षा व्यवस्था के जौन कंट्रोलिंग पावर बा वो पंचायती राज के अंतर्गत बा। तो शिक्षा के प्रति प्रतिनिधि के जागरूक ना होखल भी एगो हरास के कारण। तो हम अपील करब जे ये व्यवस्था के सुधारल जाओ। रह गई 2002 से लेके 2020 के अंतराल में हम 3 तरह के एकरा के श्रेणी में बांटब। 5-6 तक हमनी के इलाका के खूब लड़का नौकरी में अलन सब। हाँ, माने 2005-6 तक हम देखनी जे माने जौना टाइम में रुआ सब एजा उपस्थित रहनी। हाँ, जौन भी होखे ओकरा के अपन हम श्रेय नहीं लिहल चाहत। हम देखले भाई जैसे हमरा कहे के पड़ल है, हम अपन श्रेय नहीं लिहल चाहत। ये आप कहनी है, एकरा खातिर आपके भी धन्यवाद। लेकिन हम ये देखनी जे बहुत सारा लड़का जॉब में गइलन सब। हम तो भरियार में गिना देव जो पीरियड में एगो 2 गो लड़का 2 गो 3 गो पढ़ावल विद्यार्थी एयरफोर्स में गइलन सब, कोनो रेलवे में गइल, कोनो शिक्षक बन। अभियो एगो छात्र जौन बाड़न जो की स्टेशन मास्टर बाड़न, उनका से हमारा बातचीत होला। कुल मिला करके कुछ लड़का बाहर गइले जौना से जे आज उनकर परिवार के कयाकल्प बा, वो भलो महसूस मत करस, उ समाज महसूस मत करे, लेकिन उनका परिवार के परिवर्तन जरूर भइल। 6-7 के बाद आज 20 हो गई, जो नौकरी पावे के ग्रोथ भइल वो एकदम ही जीरो पा गई। हाँ, गिर गई। नौजवान बेकार बड़े, शिक्षा चलता लेकिन जौन रूप में चले के चाही वो रूप में नहीं है। वो एगो चलता, चले वाला व्यवस्था कहल जाई, साक्षर बनावे वाला व्यवस्था हो कि कॉम्पिटिटिव व्यवस्था खत्म हो गई। हम चाहब जे
गरीब पंचायत बा। ये गरीब पंचायत में शिक्षा के स्तर इतना बढ़ावल जाओ कि लड़का साक्षर ना बन करके कॉम्पिटिटिव बनस, प्रतियोगी बनस। हाँ, प्रतियोगी बन के अपना हाथ गोड़ पर खड़ा होके वो नौकरी निकालस, चाहे वो आर्मी होके, एयरफोर्स होके, कलेक्टर के परीक्षा होके, IAS के परीक्षा होके। तो कहीं ना कहीं गरीबी दूर करे खातिर शिक्षा सबसे बड़ महत्वपूर्ण हो जाला। ये पंचायत खातिर, ये पंचायत खातिर जहाँ भूमि नइखे केहू के, जहाँ केहू के आवास नइखे, तो मूल हथियार का बा? शिक्षा बा। शिक्षा बटुए जब ओकरो के हम ना लेब तो फिर कैसन विकास? तो ये होखे वाला जनप्रतिनिधि आ वर्तमान प्रतिनिधि के हमारे एगो संदेश बा। तो कभी ना कहीं रुआ केहू के घर ना देहनी, दुआर ना देहनी, पैसा ना देहनी, कोनो विकास ना कैनी। एगो जरूर रुआ हाथ जोड़ी हमार सुन ली, कम से कम जौन गांव में पंचायती राज के अंतर्गत स्कूल चलत तारी सो, विद्यालय चलत तारी सो, ओकरा के सशक्त कैल जाओ। ये तो पंचायती राज के अंतर्गत बा ना, जहाँ विषयवार टीचर होखस, माने साइंस के होखस, हिंदी के होखस, इंग्लिश का, विषय एक ही विषय के 5 गो शिक्षक एक जगह मत होखस एकरा के। हाँ, ऐसे का होके कि पढ़ाई में त्रुटि हो जाए। विषयवार शिक्षक हो राखल जाओ तो कहीं ना कहीं हर विषय को या पढ़ाई होकी, आ हर विषय के योगदान से न कोनो लड़का कॉम्पिटिटिव बनले। एगो विषय के खूब ज्ञान हो जाए, दूसरा विषय के ज्ञान नहीं के, तो कैसे प्रतियोगी बनी है? प्रतियोगिता परीक्षा में तो हर विषय के अहम योगदान बा, या जिंदगी में भी अहम योगदान बा। हम अंग्रेजी जाना तो हिंदी नहीं जाना तो में दिक्कत हो, हम हिंदी जाना तो अंग्रेजी नहीं जाना तो हालत में दिक्कत हो। तो कुल मिला जुला के एगो बैलेंस बना करके प्रतियोगी आदमी बनेला, जीवन में बैलेंस बना करके। तो ये हमारा अपील बा होखे वाला प्रतिनिधि से, वर्तमान प्रतिनिधि से, या भविष्य में कौनो प्रतिनिधि होकस, कौनो समाज सेवी होकस, शिक्षा के जरूर चना पंचायत में अहमियत बा। ये पंचायत में शिक्षा ही एगो ऐसन जड़ी, हाँ जड़ी कहल जाए, भोजपुरी भाषा में जड़ी कहल जाए, जेकरा के सुहा के पंचायत के बहुत जल्दी विकास कइल जा सकता। वो जड़ी के जरूर हाँ इस्तेमाल कइल जाए। हाँ, यदि यही गड़बड़ा जाए ना तो यही तरह गड़बड़ाइले बा देखते बानी। तो कम से कम रुआ कुछ दोसर चीज नहीं दे सकत केहू के। अभी तो हम ना कब जे भाई केहू के पॉकेट में रुआ पैसा डाल दी, जनप्रतिनिधि बनल तनी केहू ना चाहिए, केहू पढ़ल लिखल आदमी ना चाहिए जे भाई हमरा के पैसा दे दी, हमरा के हई दे दी, हऊ दे दी। उ रुआ से सामाजिक काम के आशा रखी। तो शिक्षा तो सामाजिक काम में आवत है ना। शिक्षा के ऐसन एजा मजबूती प्रदान कइल जाओ कि हमारा क्षेत्र से जौन लड़का मैट्रिक के बाद, इंटर के बाद निकलस, उनका कहीं रोजगार मिल जाओ, तुरंत रोजगार मिल जाओ। माने उनकर पढ़ाई प्रतियोगी होके, वो अपना हाथ गोड़ पर खड़ा होके सरकार के कोनो कंपटीशन में या तो दौड़ के ना तो पढ़ के कंपटीशन पास कर जास, आ अपना नौकरी ले लेस, आ कम से कम समाज के ना तो अपना घरों के तो विकास करस। बा ना? सही बात बिया। अगर घर के विकास होखे लगी, सबके धीरे धीरे विकास होखे लगी, तो हो सकता है गांव के भी विकास में प्रक्रिया बढ़ जाए, तेज हो जाए। बिल्कुल। ऐसे ये पंचायत खातिर शिक्षा जड़ी के काम करी। देखिए, शिक्षा जड़ी के काम करी तो जड़ी यहाँ के कहनी है कि जनप्रतिनिधि से आग्रह बाटे कि वो जड़ी के घुटावल सबके जरूरी बाटे, जो उनकी जड़ी से लोग के जिंदगी बच जाओ, गरीबी दूर हो जाओ। तो ये जड़ी एकदम आसान जड़ी भी है, शिक्षा दिहल सब कोई के आज शिक्षा कराओ। जो कि अभी भी सरकारी स्कूल जो चल रहा बड़ी सन, ओकरा पर जरा सा भी तनी मुनी ध्यान दे दिहल जाओ तो ओकरे जड़ी की बहुत तेज काम करे शुरू कर दी पंचायत के अंदर। सर, लास्ट सवाल ये बटुआ, सवाल का बा ये एगो आग्रह बार हुआ कि बहुत राउर शिष्य ऐसन बड़न जोन की वीडियो देख रहा बड़न, तो अपना ये वीडियो के माध्यम से हमारा चैनल के आपन मिट्टी आपन भाषा के जो कि चैनल बाटे ओकरा माध्यम से रुआ अपना शिष्य लोग के जरूर संबोधन कर दी। देखी, यदि चैनल के हुई देखे दूर दूर तक जे हमरा से जुड़ल होखे, यदि चैनल देखत होखे तो ओकरा के इहे संदेश देव। हरिवंश राय बच्चन के एगो हम कविता रहे, ओकरा के एक पंक्ति के हम दोहरा रहल बानी। यदि ये बात यदि केहू के दिमाग में प्रवेश कर जाओ ना तो रियल केस में विकास बढ़े लगी। पंक्ति रहे अंग्रेजी में, पहले हम बोला तने कि द वुड्स आर लवली डार्क एंड डीप बट आई हैव प्रोमिस टू कीप माइस टू गो बिफोर आई स्लीप्स एंड माइस टू गो बिफोर आई स्लीप। हिंदी बा ओकर कि गहन सघन मन मोहक बन उतरू, मुझको आज लुभाते हैं, किंतु किया जो वादा मैंने याद मुझे वो आते हैं। अभी कहाँ आराम मुझे तो कोसों दूर चलना है। अभी कहाँ आराम मुझे तो कोसों दूर
रह गई विकास की बात। विकास के बारे में मैं सिर्फ इतना कहूँगा, ठीक ना, कि बहुत बार आई गई यह दिवाली, मगर तुम जहाँ था वहीं पर खड़ा है। दिए से मिटेगा ना मन का अंधेरा, धरा को उठाओ गगन को झुकाओ। हाँ, ये दिए से मन का अंधेरा मिटने वाला नहीं है, ठीक ना। युवा पीढ़ी चना पंचायत का एक सशक्त पीढ़ी है। यह आने वाला समय का नारायणी सेना है। इसलिए इस पीढ़ी के लोगों को मैं इस चैनल के माध्यम से आह्वान करना चाहता हूं कि आप अपने हक के लिए, आप अपने समाज के लिए, इस मिट्टी के लिए, इस समाज के जो आपने कर्ज खाया है उसके लिए संघर्ष करें और आने वाले समय में इस वातावरण को एक नया रूप, एक नया रंग और एक नया सुगंध प्रदान करें। इसी के साथ बहुत बहुत धन्यवाद। तो रउआ अभी तक देखत रहिए आपन मिट्टी आपन भाषा, और हम उमेश पांडे। एजा जो कि वार्तालाप चलत रहे, ए वार्तालाप में बस एजे तक ले, लेकिन हाँ, यहाँ के हमार गुरु बानी, यहाँ से हम आशीर्वाद जरूर ले, और रउआ कम से कम हमारा वीडियो में बना रही, हम आशीर्वाद ले, और तब हमने के वार्तालाप बंद कर जाई। तो गुरुदेव रुआ से हमारा आशीर्वाद बा, और रुआ आशीर्वाद दी हमरा के, ऐसे कि रुआ हमार गुरु बानी, हम यहाँ के शिष्य बानी। और बहुत बहुत धन्यवाद। और रुआ दर्शक बंधु लोग के बहुत बहुत धन्यवाद। रुआ सब इतना देर तक टाइम दिहनी, पूरा वीडियो के देखनी, एक खातिर हमार तहे दिल से आभार बा। नमस्कार।